एम संस्कृति अभिमान चैनल रे में आपरो घणे मान सूं स्वागत है। साथियों, आज आपने बहुत ही एड़ी ऐतिहासिक, एड़ी गजब री कथा लेन आयो हूँ, और वो है दशरथ मेघवाल और करणी माता। अब दशरथ मेघवाल और करणी माता रो कई संबंध रह्यो है, और आप अगर करणी माता री आरती गौर हूँ सुणीवो तो उणमें एक लैण आवेला कि दशरथ थाने थपायो सातों सुख चरणी, ओम जय अम्बे करणी। तो दशरथ, वो शब्द आयो दशरथ, और दशरथ कुण है? और इणी कथा माँ करणी रे हाथे किण तरीके हूँ जुड़ी? तो आ कथा आप सुणो, इण तरीके हूँ है। एक बार री बात है कि एक 6-7 साल रो टाबर और वो आपरे खेलण में मस्त, और उण दिन उणी माता रो देहांत हो गयो। माता रो देहांत, लेकिन 6-7 साल रे टाबर ने कई ध्यान कि मारो देहांत होयो और उण भविष्य में मारे हाथे कई घटना घटित होई, उणे बारे में उण बच्चे ने कोई ध्यान नी। और उणो 3 साल पहला उणे पिताजी रो भी देहांत हो गयो। और आज री तारीख रे मां वो बच्चो, उणो आबो तो है भगवान, बस वही है पिता और धरती है माँ। इणे अलावा उणे परिवार में आगे लाड़े नेड़ो भी कोई नी। अब सांसारिक रीति रिवाज और इण तरीके हूँ अड़ोस पड़ोस रा लोग भेळा होया और उणी बच्चे री माँ ने आंगणे में पौढा दी है और जको जो विधि विधान होया करे उण विधान रे अनुसार उण अर्थी रे माथे पौढाई है और अंतिम दर्शन रे वास्ते उण बच्चे ने हाथ खेंच और माँ रो अंतिम दर्शन करावे। अब थोड़ी देर बाद रे मां उण अर्थी ने उठा और जको हिंदू संस्कृति रीति रिवाज हुए उण हिसाब हूँ शमशान घाट री तरफ उठान ले जाण लगा। तो उण बच्चे कह्यो कि आप म्हारी माँ ने कठे ले जा रिया हो? जदे वो अड़ोसी पड़ोसी और हाथे हता, वो कह्यो कि थारी माँ तो भगवान रे घरे गई री। तो म्हारी माँ भगवान रे घरे गई तो पाछी कदे आई? अब किणे कने भी कोई जवाब नी। और वो बच्चो भी वण अर्थी रे हाथे हाथे और शमशान घाट रे मां रोवतो, रोवतो, रोवतो शमशान घाट पूगे है और विधि विधान रे हिसाब हूँ उण अर्थी रो अंतिम संस्कार होयो है और वह बच्चो पाछो आई गयो है, गांव रा भी पाछा आई गया। और बच्चो अब माँ ने आंगणे में नी देख और बहुत ही रोवण लागो। तो अड़ोस पड़ोस रा जको भी हा उण टाबरिये ने ज्यों त्यों करने बोलो राख्यो है और बोलो राखने हमजायो। तो पूछे कि म्हारी माँ कठे है? कि थारी माँ तो भगवान रे घरे गई। तो वो पाछी कद आई? कि भाई आई। अब दूसरो कोई शब्द ही नी, अब कह तो कह भी कई। इण तरीके हूँ 2 दिन गया, 3 दिन गया, 4 दिन गया। बच्चे कह्यो, अजे म्हारी माँ कोनी आई। वे मन रे मन तरीके हूँ विचार कर और वो खुद ही उठूं पर नंगे पग पैदल ही जंगल रे मां रवाने हो गयो है। उण देख्यो, म्हारी माँ तो आवे कोनी भगवान रे घरे, तो मूं ही परे भगवान रे घरे जाऊं रो और मने माँ उठे मिल जाई। इण तरीके हूँ वो जंगल रे बीच रास्ते रे मां जावतो, जावतो, जावतो काफी देर तक वो पैदल चलतो ही रियो, जित्ते एक सामने एक आदमी आयो, बूढ़ो सो आदमी, जिणरो नाम बतावे है अणदोजी हुथार। अणदोजी हुथार देखियो कि ओ टाबरियो नैनो सो और अकेलो, इने भेळो कोई नी, और है कुण है, कीकर है, इने पूछूं कई। तो उणने रोक्यो और पूछ्यो, भाई तू कुण है और कठे जा रियो हो, थारो नाम कई है? उण कह्यो कि म्हारो नाम है दशरथ। दशरथ थारो नाम, थारी जाति? कि म्हारी जाति है मेघवाल। तो हमें जावे कई ठोड़ है? तो कि म्हारी माँ है, भगवान रे घरे गयोड़ी है, 3-4 दिन होया है और अजे वो पाछी आई है कोनी और मूं माँ ने मिलण वास्ते भगवान रे घरे जा रियो हूँ। यानी उण दशरथ रे शब्द हुण और अणदा जी रो माथो ठणक्यो कि टाबर भोळो है और इण तरीके हूँ वो कालाई करे है। और दशरथ पूछ्यो अणदा जी ने कि थाने भगवान रे घर रो रास्तो ठा है? अणदा जी कह्यो कि भाई भगवान रे घर रो तो रास्तो मने ठा कोनी है, थारे माँ कठे गई है वो रास्तो मने ध्यान कोनी है, लेकिन तू म्हारे हाथे हाल, साठी गांव रे मां एक जगत जननी माँ है, उण घर रो रस्तो मने हैंग ठा है। अब वो टाबर अणदा जी रे हाथे जगत जननी माँ करणी रे घर तक जावे है और आगे आगे अणदोजी और लारे लारे वो टाबरियो बू आवे। यां करता करता करणी माँ रो घर आयो और अणदोजी करणी माँ रे घर गया, माँ हूँ आशीर्वाद दियो, चरणे पड़िया और उठे बैठा, जितरे पाछल फोरी तो वो टाबर नी। अणदोजी विचार करियो कि मारे लारे लारे आवतो तो वो गयो कठे। अणदोजी उठ और बारे देखिया तो वो बारे गेट रे बारे खड़ो है। पूछ्यो, अरे भाई, तू बारे क्यों ऊभो? तो उण कह्यो कि अणदाजी बासा, कि मूं जात रो मेघवाल हूँ और मने अंदर आण दे या नी आण दे, इण तरीके मन रे मों शंका होगी। जदे अणदाजी कह्यो कि ओ माँ रो द्वार है, ओ जगत जननी रो द्वार है, अठे कोई भेदभाव नी है, 36 कौम रे वास्ते ओ दरवाजो खुलो है, और तू बेटा हाल मों हाल। इण तरीके हूँ अब वो बच्चो अणदाजी रे हाथे माँ रे कने जावे है और माँ उण टाबरिये ने देख अणदाजी ने पूछे कि वो कुण है और वो रोतो बिलखतो अठे क्यों आयो, कई बात है? जद अणदाजी कह्यो कि बाकी तो माँ मने ध्यान कोनी है, लेकिन इण बच्चे इत्तो जरूर मने कह्यो कि इणी माँ रो देहांत 3-4 दिन पहला होयो है और माँ भगवान रे घरे गई है। अब भगवान रे घर रो रास्तो मने पूछ्यो और मने वो ठा आतो कोनी, मैं आपरे कने लेन आयो हूँ। तो माँ है, माँ रे मों हियो भरीज गयो और उण बच्चे ने आपरे नजदीक में ले और लपट लियो छाती रे मों कि बेटा, कि आज हूँ मूं ही थारी माँ हूँ। अच्छा, दशरथ बोलियो, माँ, आज हूँ थी मारे माँ हो? हाँ बेटा, आज हूँ मूं थारी माँ हूँ, यानी 36 कौम री पछे हूँ और पहला थारी माँ हूँ। अब इण तरीके हूँ माँ रे कने अणदे जी उण बच्चे दशरथ ने छोड़ दियो और अणदो जी तो आपरे घरे गया परा। अब माँ रे कने वो बच्चो है, दशरथ है, वो बड़ो हो रियो है। माँ आपरे कने बैठा और आपरे हाथों उण टाबरिये ने रोटी जिमावे। रोजाना उने पाल पोस ने इण तरीके हूँ बड़ो कियो है। अब यूं करते करते वो 25 साल रो जो जवान हो गयो और माँ री सेवा करे और माँ रे वो सारथी रे रूप में बैल चलावे। इण तरीके हूँ और माँ बेटे रो 25 साल रो जोरदार संबंध हो गयो। और अब माँ, अब दशरथ रे वास्ते माँ आई छी और माँ करणी रे वास्ते और एक पुत्र रे रूप में। अब बात एक दिन री वा बात आई कि शेखो जी मुल्तान कैद रे मों, कैद बनान लेन गया वोने, और अठीने हमारे बाई सा रे घरे ब्याव। जद शेखे जी माँ ने याद करियो, जेल रे मों बैठोड़ा याद करियो, हे माँ करणी, आज मारे घर में मारे बाई सा रो ब्याव और मूं अठे जेल रे मों बैठो हूँ। माँ अगर तू कठे है तो आ और मने छुड़ा। इण तरीके माँ बतावे कि सवली रूप बना और मुल्तान कैद में जा और शेखे जी ने सवरी फेरों पहला ला और उठे छोड़ दियो है। तो इण तरीके अब वने मुल्तान कैद तक जाणो, मुल्तान तक जाण वास्ते टाइम लागो। उण पहला दशरथ ने कह्यो कि बेटा, कि मूं जा रियो हूँ विशेष काम रे वास्ते और मूं कन्यादान रे वास्ते भी पुंगल जाऊँ हूँ और आवते मने टाइम लागेला और थने अपनो जको गोधन है, गायों है, आज करणी माता रे हजारों री संख्या में गायों ही, तो इण गायों रो ध्यान राखजे और साईजे, सारजे, पावजे, हेंग करजे। दशरथ गारंटी लीनी कि माँ, मारो जितने तक प्राण रे मों, शरीर में प्राण है, जितने तक तो मूं गाय री सेवा करूँ और रक्षा करूँ, थे आराम जा ना जाओ। अब अठीने मौको देख और उण एरिया रा चोर घणा आता, गायों रा चोर घणा आता। उण चोरों रे में बतावे कि सूजा, मोहिल, कालू और मेहड़, वेरा पैंथड़, इण तरीके रा नाम रा कई उण टाइम रा धाड़ायती हता और वे गायों रा चोर भी हता। गायों चोराण रे वास्ते मौको देख और उठे पहुंच गया। पहला तो दशरथ और उणोरे हाथे वार्तालाप हुई और दशरथ कह्यो कि भाई जीवतो जीवतो मूं इण गाय ने ले जाण नी दूंला। जद अब दशरथ और उण चारों ही धाड़ायतियों रे बीच रे में जोरदार युद्ध होणो शुरू होयो। अठीने माँ उणे शस्त्र विद्या भी सिखावड़ी ही और आपरे शस्त्र विद्या रे हिसाब हूँ वो आपरो शस्त्र चलावे और चारों ने धराशायी करने री कोशिश करे, लेकिन वे चारों ही चारों तरफ उन्हें घेर लियो और दशरथ रे ऊपर घात कर दी और इण तरीके वो घायल हो गयो। और उठूं वे चारों ही उण गाय रे टोळा रे मांऊं बढ़िया बढ़िया गायों ही जको ले और रवाना हो गया। अब घायल अवस्था रे मां दशरथ माँ ने याद करे है कि हे माँ, मैं खूब कोशिश करी हूँ और उणरे बावजूद भी ए धाड़ायती गाय ने लेन जा रिया है। माँ, थूं कठे भी है, माँ थूं जल्दी आ। और माँ दशरथ रो हेलो हुणते ही सांवली रूप बण और उठे आइन हाजिर हुई और वे गायों ने पाछी घेर पाछी लाई और उन चारों ही धाड़ायतों ने उठे ही माँ उन्हें खत्म कर दिया। और जितरे तक पूगे तो अठीने दशरथ रो भी प्राण त्याग दे। अब दशरथ भी अंतिम सांस ले ली, प्राण त्याग दियो। माँ उण माथे विलाप कर्यो और बतावे है कि माँ खुद रे अपने हाथों अंतिम संस्कार कर्यो और उण जगह दशरथ भोमिया जी रो थोन थपायो। और थोड़ा समय रे बाद रे मां जद माँ रो भी अंतिम समय और खोळियो छोड़ण रो टाइम आयो तो खोळियो छोड़्यो और उण टाइम लोगों ने कह्यो कि भाई जठे भी म्हारो थोन थापो उण जगह म्हारे दशरथ रो भी थोन हाथे थापजो। तो देशनोक रे मां जो करणी माता रो मंदिर है, आप जदे भी पधारो, आप देखजो। ज्यां ई मंदिर रे मां प्रवेश होला, उण मंदिर रे जीवणे कोनी दशरथ रो भी थोन थाप्योड़ो है। अब जको प्रसादी माँ करणी ने चढ़े, वो ही दशरथ ने भी चढ़े। और जको धूपियो करणी माता ने वे है और वो ही धूपियो दशरथ ने भी वे। तो इण तरीके रो वीर सपूत होयो है दशरथ मेघवाल। और साथियों, आप नाम यानी वो आरती में भी सुणी हो कि दशरथ थान थपावियो और सातों सुख सरणी, जय करणी, जय अम्बे करणी। तो साथियों, इण तरीके री आ कथा है। इण कथा रे मां मैं म्हारी कोशिश करी हूँ कि इतिहास रे जाणकारी लेणे री, उणरे बावजूद भी म्हारे सूं कठे गलती रह गई वेला, और अगर गलती रह गई है तो मने माफ कर दीजो, और आप मने कमेंट बॉक्स में जरूर बतावजो कि कठे आ गलती रही है। आप इण कथा ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर भी करजो, लाइक भी करजो, और सब्सक्राइब नहीं करोड़ो तो सब्सक्राइब भी करजो। इण तरीके री एक और कथा लेन और आ रियो हूँ, जितने तक मने आज्ञा दो, राम राम।